डियर स्टूडेंट्स, आज हम टेबल ऑफ 7 सीखेंगे, तो चलो स्टार्ट करते हैं। टेबल ऑफ 7 7 1 जा 7 7 2 जा 14 7 3 जा 21 7 4 जा 28 7 5 जा 35 7 6 जा 42 7 7 जा 49 7 8 जा 56 7 9 जा 63 7 10 जा 70 7 1 जा 7 7 2 जा 14 7 3 जा 21 7 4 जा 28 7 5 जा 35 7 6 जा 42 7 7 जा 49 7 8 जा 56 7 9 जा 63 7 10 जा 70। बच्चों, आप सभी इस वीडियो को बार बार ध्यान से देखना, सुनना और इसे याद करना। बाय बच्चों।